जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ मैं हूँ तुमन के मामी। त संगवारी हो, हमन गोवर्धन पूजा के दिन का का करे हन, कैसे टाइप के मनाए हन, वो आप मन ला आगे वीडियो में देखे ल मिलही संगवारी हो। अउ अपन मया दुलार ला इसने बनाए रखा संगवारी हो, पूरा एंड तक वीडियो ला देखा संगवारी हो, ठीक है। त ए हरे संगवारी हो मेमरी के पौधा। आज गोवर्धन पूजा है ना, त कृष्ण भगवान जब गोवर्धन पर्वत ल उठाए रहिथे, त बहुत सारा पेड़ पौधा जामे रहिथे, त उहू ह ओमा शामिल रहिथे, है ना, मेमरी के है। तेखर कारण से त रहिथे धान, मेमरी अउ सिलिहारी के वो गोवर्धन पर्वत म खोंचे जाथे, अगर बनाथन तेने म संगवारी हो, है ना। ए दे धान के बाली अउ मेमरी, सिलिहारी बचे हे, मिलथे कि नहीं मिले हो? त ए दे संगवारी हो, अम्मा ह बनावत हे गोवर्धन पर्वत। जइसे कि आप मन सबे झन जानथा, गोवर्धन पर्वत ल कृष्ण भगवान उठाए रहिथे, अउ काबर उठाए रहिथे, तेनो ल आप मन ह जानथा संगवारी हो। त ए मेर बाबू ह बना लिही कृष्ण भगवान अउ ग्वाला, है ना, काबर कि कृष्ण भगवान ही उठाए रहिस हे, अउ ओखर सखा मन सब रहिन हे। जब गोवर्धन पर्वत ल उठाए रहिस, त भारी बारिश होथे अउ बाढ़ आथे त, अउ ए दे दू ठक ओ जगह कोटना बना लिही, गाय मन भी रहिस हे त, है ना संगवारी हो। ओमा पानी वानी ये सब चीज डाल दिही। अभी फिलहाल ओला बनावत हे। अउ अम्मा ह ए दे हाथ पैर भी बनावत हे ओखर। त संगवारी हो, गोवर्धन पर्वत मेरा सब झन गांव वाले मन ह खीर पूड़ी सब लेके जाए रहिथे, मेवा मिष्ठान, काबर कि गोवर्धन पर्वत ल कृष्ण भगवान ह कहिथे के अगर गोवर्धन पर्वत के पूजा करबो, त ही हमर जेतका फसल वसल हे, अउ बारिश सब ही ह देथे हमन ला, इसे कहिके। त इंद्र भगवान नाराज हो जा रहिथे, काबर कि मैं हर देवता हूँ, मैं ह ये करथौं, इसे टाइप के, है ना संगवारी हो। त ए जगह बाबू ह ए दे गोवर्धन पर्वत म आके ओ मेमरी अउ धान के बाली सब ला लगा दिही, है ना संगवारी हो, काबर कि गोवर्धन पर्वत जंगल झाड़ी टाइप के रहिथे, है ना। अउ संगवारी हो, जेन कोटना बनाए हे, तेनो म पानी भी रख दिए हे। अउ साथ ही साथ ओखर जस्ट बगल म आप मन ला देखे म मिलही के सिलौटी अउ लोढ़वा भी बनाए गे हे ओ मेरा, है ना संगवारी हो। अउ संगवारी हो, आप मन ला देखे ला भी ये मिलही कि ओ जेन कोटना के बगले बगल हे ना, ओ दे आप मन ला डिजाइन कस लगत होही, लेकिन वो डिजाइन नो, ओला गैया बनाए हे, ताकि गैया मन ह पानी पियत हे ना संगवारी हो। अब ऐसे तो कलाकृति एकदम नहीं आए, लेकिन फिर भी आप मन ला देखे ला मिल जाही के गैया मन ह पानी पियत कहिके। अब अम्मा ह बनावत हे ओ जगह चूल्हा, अउ चूल्हा म डेचकी उचकी बना के डेचकी चढ़ाही ओमा। संगवारी हो, डेचकी करहइया ये सब इसलिए बनाए हे चूल्हा उल्हा, ताकि जब कृष्ण भगवान गोवर्धन पर्वत ल उठाए रहिथे चीनी अंगठी म अपन, त बहुत दिन ले उठाए रहिथे, काबर कि पूरा गांव म भारी बारिश होत रहिथे, तेखर कारण उही मेरा सब झन के रांधना खाना पीना सब ओही मेर होथे संगवारी हो, तेखर वजह से ओ मेरा सब बनाए जाथे। त बाबू ह एदे करत हे पूजा ला, है ना, अगरबत्ती जला के पूजा करिसे, प्रणाम कर लिसे। अब ओखर बाद संगवारी हो मेरा आ जही भोग लगाए बर, त एदे केरा पत्ता बिछाए हे, अउ साथ म हे केला हे, चावल हे, अउ साग हे, अउ मिठाई भी हवय, है ना संगवारी हो। काबर कि मिठाई या खीर पूड़ी जेन भी अपन से जुर जाए, लेकिन कुछ मीठा सामग्री भी करे जाथे मेरा। त मिठाई रहिसे हमर पास, त हमन ह रखेन मिठाई अउ केला अउ चावल हे अउ सब्जी हे संगवारी हो। त एदे संगवारी हो, भात साग अउ मिठाई मन ल सब ल चढ़ा लिए हे। अब पानी अर्पित कर दिही, जल अर्पित कर दिही संगवारी हो कोटना म, फेर पानी थोड़ थोड़ डाल लिही अउ ओखर बाद प्रणाम कर लिही संगवारी हो। त संगवारी हो, त ए हरे संगवारी हो हमर गांव के गौरी गौरा, अउ ओतका टाइम माटी खने बर गे रहिन हे इमन ह। त मैं बस स्टैंड म रहेंव त शूटिंग कर लिए रहेंव, है ना, पूरा नहीं कर पाए हंव, बस एदे माटी लाथे अउ जेतका टाइम गौरा गौरी निकले रहिसे ओतके टाइम बस के शूटिंग कर पाए हंव संगवारी हो। तब आप मन ल देखे ल मिलही। त एदे संगवारी हो बरात निकले हे गौरा के, गौरी मतलब पार्वती माता अउ गौरा मतलब भोले भंडारी हमर महादेव संगवारी। तो बोल गौरा गौरी की जय। त ये दे संगवारी हो, हमन आए हन अपन बारी जिमी कांदा खने ला। अउ जिमी कांदा के फेर सब्जी तो आप मन जानथच ही, तगड़ा। कितना अच्छा लगथे, मिठाथे नहीं रे। एक नंबर अम्मटहा रांधथे भैया ह। मसलहा खात हवे। हमर अम्मटहा अउ मसलहा दूनों बनाथा। अउ मस्त लगथे, लेकिन खट्टा वाले ली मन खाथे, मैं सिर्फ मसलहा। अम्मटहा खान त बता। है ना? तो चला देखथन। रुक। त साहिल ला खने के ज्यादा एक्सपीरियंस हे, मैं तो ओही जगह ल खनत रहें। अरे देख रे, ओही में पर गे साले। ओतका नहीं जाना वहाँ। अरे बहुत बड़े खजाना है काका। रुक ना रे, बाबू सी। खाना खजाना। निकालो लो, माटी साफ करो। पैसा भी तो चाहिए ना। सनी नहीं जाएगा। ठीक है। दादा ढुरू मन लेके रखो। ओ मेर के निकाल डरे हन, अब ए मेर निकाले लात हन, एक जगह, ये दू अउ तीन जगह हे। पानी भरे हे भैया ना। त ये दे संगवारी हो, राशन पानी ले लाए हे बाबू ह, है ना। ओ दिन तखतपुर गे रहेन त लेके लाए हन। त ये दे सब झन अपन मिलजुल के जतनत हे सामान मन ला। नानू ह एमा बड़े से बाल्टी म रखथे, है ना, अउ जब जरूरत पड़थे तब निकालथे। बाबू ह ओती तेल ढारत हे। का साग ए? बरी आलू। का बरी ए रखिया? तुमा। तुमा बरी अउ आलू के साग, अउ फोरन दे हे मेथी अउ प्याज के, मजा आ गया। तो संगवारी, हमन पाकिट वाला तेल लाथन, वो तेल ला बाबू ह डालत हे डब्बा म, रिता लिही, है ना। त का करत हस रे कालू तैं ह? देखा, राइट, दीपावली ऑफर, इखरो मन म पोता गे हे। हाँ। बोकरी देख ले संगवारी, कैसे बोकरी, एक बोकरा हे बे। बोकरी। ए हरे बकरा, ए दे। ले पोत रे बकरा ला। देख के भाई, आराम से भाई। ये चिन्हा हे रे। संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के बर्थडे हे, त हम आज उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, हेमलता सिंह दीदी के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ संगवारी हो, प्रियंका ब्रह्मदेव के ओखरो जन्मदिन हरे, त ओहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, नरेश वर्मा के ओखर बेटी मिष्टी वर्मा के जन्मदिन हे, त ओहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। महेश्वरी बेटी, जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई। अउ मोरो कोती ले गाड़ा गाड़ा बधाई बेटा, जन्मदिन के तोर बहुत बहुत बधाई। हम ईश्वर से प्रार्थना करत हन कि तोर हर मनोकामना पूर्ण होवय अउ साल के दिन होय 50,000। तोर कमेंट ला हमन देखथन बेटा, बहुत अच्छा लगथे अउ खुशी भी हे। अइसने मया दुलार बनाए रखव, ईश्वर चाही त जरूर हम एक दिन आप मन से मिले बर जरूर आबो। समय कभी न कभी जरूर ओ तरफ आए के मौका मिलही ना, तो निश्चित हमन आबो। तहूँ एको दिन आबे बेटी, हमरो गाँव मिले बर हमर सब। इच्छा रखे रहो ना कि अम्मा बाबूजी बधाई दिही जन्मदिन के कहिके, तो गाड़ा गाड़ा बधाई हे ना, एक बार नहीं, 1000 बार गाड़ा गाड़ा बधाई हे। हमर आशीर्वाद हे बेटा, त संगवारी हो, कोखरो बर्थडे ह भुला गे होबो, विश नहीं करे होबो, त नाराज मत होहा, आगे पीछे हो जाथे, त माफ कर दिहा अउ कमेंट करके बताहा कि काखर बर्थडे ला भुला गेन, त फिर विश कर देबो अगले वीडियो म। अउ वीडियो कैसे लगिस हे तेनो ल कमेंट करके बताहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार संगवारी हो इसने बनाए रखा। तो संगवारी हो, अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।